अरे प्रधान जी अरे देखी ना हमारे बाबा बड़ी मार मर लो देखी ना कमा तो कर बाहर रह के हम जमीन थोड़ा किन ले बा हम से घर के पूरा खर्चा चल बानी ओकरा मेरा के ओकर लड़का के पढ़ाई लिखाई सब देखिए लाठी से मरल बा कर ये टूट गई बा चलो नहीं कर जगह खेत जोते खातिर मरलस ये हुए कौन बाबू खेता हम जाते जोते हुए लड़का हमर छोट छोट बाड़े सो कहता ना हम ना जोते दे हमके बेसी हिस्सा चाहिए हम बेसी कमैले बनी बताइए हमने की कमैले अच्छा पूछो तनी बोला के पूछी ना तनी फरियाद मारे बड़ी परेशान में लंगड़ आदमी। नमस्कार प्रधान जी। नमस्कार बा ठीक है महाराज। काहे बोल भाई पे हाथ उठाए तो बे महाराज यो छोड़ो तो नहीं खन हमारा मेहरारू पे हाथ उठाए तने बताई भवे हियो हां तब ये तो काहे के मेहरारू को मारता ये बताई भसुर हम आई क्यों है। अच्छा हमारा को तेरे मुत पिया ना सर तो को तेरे मुत पिया तोरा खाना दी बताइए कर ये लाए हो बोले के का हो कुछ इनकरो में गलती हो तबे कहलो ही मेहरारू हमार न तेगा कहिए ना सकेले उ तब का चाहता है यहाँ अब हम चाहते हैं बराबर हिस्सा लग जाओ बात खत्म बराबर हिस्सा नहीं लगी बहुत कमा के पैसा भेजले बानी देले बानी हम क्यों ना बराबर कबो नहीं लग सकेला काहे नहीं लगी प्रधान जी बताई हम नहीं घर के खर्चा ले इनके मेरा को नहीं खियले इनके लेकिन नहीं पोसले नहीं पढ़ले नहीं पढ़ा कपड़ा लाता खर्चा पानी सबर सोडा साबुन जौन भी होला सब हम दिले ये हमरा के 5 रुपया पूछे लगे भैया कर पे लागल कर पे ना लागल कोई पूछे तो कह दे दुकान 2 रुपया कमाई ले 100 रुपया हम ले खर्चा खियले हमको रुपया जमा कैले बानी तू घर रहल बाड़ा ठीक ना हम प्रदेश में जाके कितना मुसीबत कटले बानी हम ही जानता नहीं ठीक ना बहुत पैसा देले बानी और सब हमरे पैसों से जमीनिया खरीदाइल बाटे हमने की हमरा चल गए प्रदेश तार पर खातिर में रह रही घरे सुन जा हल्ला मत करे जा चाहता आधा हो जा बस तू का चाहता हम आधा से ना सकारे बम तू कहता ढेर हां ई कहत हमके ढेर चाहिए अच्छा ढेर चाहिए हां ढेर चाहिए आधा अपना हो ना आधा अपना हो। अच्छा ये तो क्या फरी आई ए त हम तो थाना बात नहीं बोलले बने हम जाता नहीं का करे के बा ए तो हम कोर्ट में जाता नहीं हम बुलावला बानी आदमी ठीक बा हम पीछे थोड़ी हटे तो चलो हम चलते बनी का करे के जइबे करब हम आदमी आओ त फोन कइले बानी उनका लेके जाए तू क्या बोलल बा हो ये नया प्रत्याशी भइल बाना ठीक ना चुनाव में खड़ा होता ना उनका हम कहनी भले 10-20 हजार खर्चा हो तो का बाकी चलो हमार जब वो ना फरी हम तो का होई ए 10-20 हजार लेवे तो हम 50 हजार ले कौन से लगाए लगाई के बाद जब ये काम बात होई का अच्छा तब जा पाता हम डाड़ी चले 1 लाख लगाइबो तब बराबर हिस्सा ना होके देब हम। अच्छा चलो का करे चल तनी कोर्ट में हम आवते बाड़े ए का भइला उमेश का भइला जन बतिया ना कहल रहनी जे जस ना फरिया पाई ए त हमनी पहले ही कहले रहनी के जे ना फरिया हां तब चलो हम फरियाव तनी।